का अरे का हुचु हुचु कइले वाले रे? अरे हमर तो तार लौकत नहीं खे क्वेश्चन का बा। कैसन गाँव बा? अब कहाँ ले जेबी? हेर चले के बा। हम कहीं नहीं कि गाँव में हमके दे दे गड़िया ई सरवा लड़की के चक्कर में गाड़ी लेके चलावेला। देखो देख ओरे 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 ये खड़ा कर। ला खड़ा कर दन के। चले कब होने? चल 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 चल। अच्छा भैया छोड़ दे सारा कहीं मत भुलाइए के। बुला के सर लूट लिया तो दिने दहाड़े। चल चल आगे नहीं चलो। अब बढ़िया से लेके लाइन में मत मारिए। चल लड़किन के चक्कर में ना रहनी आई बन जाए। आइए घर लड़का देख आगवा घर बा ई भूइस वाला घर ह। चल करे छियो तू कथि को बतली करे का हो? साला तोर बुद्धि नहीं खेर पड़ा के छिया तरी कहते लड़किन के। चल हमर तू का छोट छोट बात पर ध्यान देवे वाला मत घर में का कही तो लड़किन पर तो हतरी कहबे हो के छिया तरी कहते तो मत इंसल्ट करे पे लागल बड़ा। चल इंसल्ट करे पर चल आवे चल के चल आगे नहीं जा। तू तो खाली खिसियाते रहला। तो वो बतिया त हम उहे कहते बानी क्या। चलो ये मर्दे भैया बड़ा नया नया दोरी बिछल बा। बैठ बैठ तो बिछल बाटे बैठ ही खातिर ना। कमन ठीक बा बैठे खातिर बिछौले हम सके लागत है कि कोई वही को ना करी ऐसे। कैसन घर में लिया देले बड़ा? अरे बड़ा फैसिलिटी वाला हम हां दुआरवा का रे मैं कभी से बैठैले वाला लागत। तो ई त गन बन काइल वाले ताराम से आगलो जका। अरे महाराज गोड़ लागतनी बैठ बैठ। अरे बच्चो पानी ले रे देखता बैठ बैठ तनी कैसे चल रहा जा गाड़ी ले तो सभे आवेला। हाँ ता पूछते बानी कैसे चल रहा जा बोले के सहुरा ना का कैसे बोल जरा नया नया हित गन भक्त सारा बाप का ये मर्दे का डांटे लगा हो कोनो बात बढ़िया कहला पर। अरे हमनी के बाबू आए रहतन तब न हो आजी कहना देनी क्या बतिया कम उम्र के बन जा बढ़िया बाजी कनी है ना लड़का फैका आपके घरे बा न लड़का बारे रुकी जा घुलटनो इशारा ना आई का मर दे। अरे घुलटना तनी रुकी जा जना त न नहाए लागल तब कपड़ा उपड़ा खोलले रहल तनी घर वाले हम होके आवत तनी। हां त हमनी काइल बन ठीके ठाक क के जाइल जाई। हां तो तब रुक जा तनी घर वाले आवत तनी। हां ठीक ना के पानी पियावे के नहीं है ना तो चिल्लात तो ना दूरे से ये घुलटना ये चिलटना मैंने पानी ना पियाई ऐसे ही पानी पियावल जाला कि लिया के रखले रह द्वार पे। अरे देखो तला नया नया दरी बिछा देले बा ना बोले के तमीज बा ना पानी रखे के तमीज बा। तू ऐसे घर में लिया के आइल बड़ा देखते बानी कि भोथाइए जनी जा कि ठीके हो जा। तू सारे आजी के फटा चुप रह मर दे भाग करे जाला आराम से ना अपन हानि चुप रह पानी में पापत कर पानी वानी है पिया जा बचवा तनी ठीक बा हमन के पानी पी लहल जाई। हां बाकी तनी जल्दी में करी बड़ा। अच्छा ठीक बा देखा तनी लइका के मौसम के बड़ा दिकदारी बा देखा तनी ठीक बा आओ तनी। हां ठीक बा जाई का मर्द मारतल तू का आई बारी ल छाट बिस्कुट डाल वाला धार पी ल पी ल। हां पी ल। अरे सर तोर मालूम बा एकर कीमत कतना बा? ला ऐसे ताइल बड़ा तना दूर ले हुआ पाची गाड़ी पाइल वाला बहन के लइका देखेला धार छाट पिय पानी पिए बिस्कुट हम ना पिए धार। ए सर उ पागल बालो ल तारा के मालूम बा काहे के इतना पी ल। बच्चा बताओ सो। हां काहे खाती तनी बतियो। अरे सर हमनी के बहनिया के तू मने अबे ठीक ठिकाना बोलते ले बहनिए के बच्चा लगना सन इहो ठीके कहता सरवा हमनी घरे हित बनावे न तो सरवा छीना ले पानी के का बा छेन लो पी ल कि सोचत का पहले कहत ल कि अजुए ले बहनिया के बच्चा बतल सन